जोधपुर नगरी ने मंगलवार को अपना 562वां स्थापना दिवस मनाया। लॉकडाउन के चलते सूर्यनगर वासियों ने इसे अपने अपने अंदाज में सेलिब्रेट किया। शहर के एक दंपति ने अपणायत के इस शहर की खूबियों को अपने शब्दों में पिरोया। आइए सुनते हैं मनीषा और राहुल शाह की ये कविता। जोधपुर म्हारो सबसूं प्यारो है। जोधाणो म्हारो सबसूं न्यारो है। मेहरानगढ़ रो किलो इणी शान है। जठे बिराजे माँ चामुंडा, देवे सबने वरदान है। उम्मेद भवन और जसवंत धणा इण सर रो ताज है। रातानाडा गणेश जी, पाल बालाजी, सारे सबरा काज है। जोधाणो म्हारो सबसूं प्यारो है। जोधाणो म्हारो सबसूं न्यारो है। इणरा ठरका दुनिया में सबसूं न्यारा है। इणरा राजपूती वेश, जोधपुरी सूट और पगड़ी दुनिया में लागे प्यारा है। अठे रा रस सूं भरियोड़ा और पकवान दुनिया ने लुभावे है। गुलाब जामुन, मिर्ची बड़ा, मावा री कचौरी सबने भावे। जोधाणो म्हारो सबसूं प्यारो है। जोधाणो म्हारो सबसूं न्यारो है। घंटाघर री घड़ी अठे सबने वक्त बतावे है। सांझ पड़ियां ही लोग घर रे बारे हथाई वास्ते आ जावे। कायलाना झील और मंडोर बगीचा में लोग करण जावे सैर सपाटो। नीला नीला घर अठे रा, बंगला में छित्तर रो बाटो। सूरज री किरणा अठे हर आंगण में आवे। तीज त्योहार देखण ने लोग अठे दूर दूर सूं आवे। जीमण जीमण ने अठे रा लोग हर वक्त तैयार है। लपका मत कर, थने कई पंचायती, एड़ो पछे कई शब्दों अठे सबने प्यार है। मीठी है बोली अठे री, दिल सबरो साफ है। पूरे राजस्थान में डंको बजावे, हाई कोर्ट रो इंसाफ है। जोधपुर म्हारो सबसूं प्यारो है। जोधाणो म्हारो सबसूं न्यारो है।